पूरा बिहार झारखंड और पूरा हिंदुस्तान के लोग के मनीषा भोजपुरिया घर गृहस्थी चैनल के तरफ से नमस्कार स्वीकार करम जा। फ्रेंड्स, आज के हमनी के वीडियो बहुत ही बढ़िया बा। रवा सबनी के भी खुश हो जाए जैसे कि हम एकदम खुश हो गई रही। हई घर में बनाई गई बा चूल्हा के, एगो टीन के बेस रहे चूल्हा के जे कि बहुत पुराना हो गई रहे। तो हम जब गुजरात से धनबाद आवे वाला रही तो हम बोल देनी अपन भाई के कि वो जो चूल्हा मिल जाए तो ओकरा के निकाल के रख लो, ओकरा के बना दलो। काहे कि हमरा तो ई विंटर में चूल्हा में बनल खाना खाए के बहुत ज़्यादा इच्छा बा। जब हमनी के छोट रही जा तो जॉइंट फैमिली में 3 मुँह 4 मुँह के चूल्हा जलत रहे जो 24 घंटा जलत रहे। फ्रेंड्स, चूल्हा के खाना के बातें कुछ और होखेला, बहुत ज़्यादा हेल्दी होखेला। यही सब बेकार के बात बा कि धुआं से हई हो जाला हो जाला। आज के डेट में इतना ज़्यादा पॉल्यूशन बा। रवा सबनी के देखी कि छोटा बच्चा के आँख में चश्मा आ गई बा। तो वो लोग कौन धुआं में रहत रहन लोग कि चश्मा आ गई बा। चूल्हा में बनल खाना बनेला ना, पकेला बढ़िया से, जे कि पचेला बढ़िया से। खैर, चूल्हा बनाए खातिर हमनी के चिकना मट्टी के जरूरत पड़ी। हई छाई चाहे राख ले ली जा। जे नज़दीक में रेस्टोरेंट होखी, होटल होखी, चाय के दुकान होखी, हौजे से रवा सबनी के आराम से इजी अवेलेबल मिली राख। तो चूल्हा के राख के मट्टी के, चिकना मट्टी के खूब बढ़िया से हई देखिए हमार भाई मसल के कैसे तैयार करतन चूल्हा में एगो बेस, एगो लेयर बनावे खातिर। तो ये बहुत मेन काम बा। रवा सबनी के टीनों के काट के इस तरह से रड उड लगा के चूल्हा के बेस तैयार कर सकीला जा। हई देखिए एगो कोट जे अंदर लगावत रहन हमर भाई, हई 1 इंच के रही। एकरा से ज्यादा हमनी के नईखे करे के मट्टी के लेयर, कहे से कि एकरा से ज्यादा करम जा तो चूल्हा के मुंह अंदर से छोटा हो जाई और आग जलावे में बहुत परेशानी हो सकेला। तो 1 इंच लेयर हमनी के बढ़िया से एकदम चिकना करके हाथ में पानी लगा के चिकना करे के बाद अब खूब बढ़िया से एगो लेयर तैयार करे के बा। देखिए चूल्हा कितना पुराना बा, कितना जंग लग गई बा, लेकिन कितना बढ़िया भी हम देखे नहीं। अही हमर भाई कर ले रहन, इहो बाहरे रहेलन जॉब खातिर, तभी आई बारन छुट्टी मनावत रहन। तो हई देखी खूब बढ़िया से अंदर चारों तरफ मट्टी के लेयर एगो तैयार करे के बा, बेस तैयार करे के बा। रवा सबनी से रिक्वेस्ट बा कि रवा सबनी के मौका मिली तो चूल्हा में जरूर से खाना बनाई जा, खाई जा, अपन लड़का लोग के भी खिलाई जा। तो इस तरह से पानी, उंगली के जो पानी में बढ़िया से भिगो के चिकना करे के बा। हई देखी अंदर अच्छा से हो गई बा लेयर। अब बाहर एकरा के मट्टी के बढ़िया से एकदम कोट करे के बा। एकरा के अगर भोजपुरी में कहल जाए तो बढ़िया से एकदम पोताई करे के बा। हई अंदर से और बाहर से बढ़िया से मिट्टी के बढ़िया लेयर हमनी के लगावे के बाद चूल्हा में एगो बढ़िया चूल्हा तैयार करे खातिर ये बहुत जरूरी स्टेप बा। तो हई देखी अब बाहर से भी बढ़िया से मट्टी हमर भाई लगावत रहन। मट्टी में राख मिलावे के टाइम पे बहुत ध्यान रखे के बा, मसले के टाइम पे, कि कोई भी तरह के कंकड़ पत्थर ना आवे, ना तो बार परेशानी होगी। तो इस तरह से मट्टी के बढ़िया लेयर हमनी के चूल्हा में लगा देवे के बा। फ्रेंड्स, हई देखिए तैयार हो गई लूँ, कितना बढ़िया लगता। हम तो बहुत ही खुश होत रही। हम जब वीडियो बनावत रही चूल्हा के तो हई देख के हम बहुत खुश होत रही कि भाई चूल्हा के हई इतना ठंडा में चूल्हा के खाना खाए के मिली, एक स्वादे कुछ और होखेला। एमे रोटी बनेला ना बढ़िया से पकेला, और जे रोटी बढ़िया से पकेला उहे बढ़िया से पचेला। गैस में ना कि बस फूल गई हा, एमे बढ़िया एकदम मुलायम होखेला। एकर रोटी, चूल्हा के रोटी खूब लॉन्ग टाइम तक मुलायम होखेला। हई देखी हई उटकन तैयार करत रहन। एकरा ऊपर ऐसे हमनी के जब थोड़ा सा उटकन बनाई ला जा तो बर्तन बढ़िया से टिकेला, बैठेला। अब सूखे खातिर एकरा के रख देम जा, बढ़िया से ही सूखा जाई। हई देखी चूल्हा कितना बढ़िया सूख गई है, कितना बढ़िया लगता, कितना इजी बा। थोड़ा सा आधा 1 घंटा के काम बा, लेकिन परफेक्ट बढ़िया चूल्हा बन के रेडी हो गई बा घर में एकदम। फ्रेंड्स, हिंदू धर्म में चूल्हा के ऐसे यूज ना करे के होखेला, मालूम है बा सभे के। तो अब हमनी के चूल्हा के शाम के पूजा कैनी हजा और ओकरा बाद एकरा जलावे के प्रोग्राम स्टार्ट करल गईला। तो देखी
हमर बालो बच्चा लोग बैठल बारन। हई कोयला के फोड़ा तरन जे चूल्हा लिपले रहन, बनैले रहन हमर बड़ भाई। ई कोयला के छोट छोट टोड़ियन। कोयला जे चूल्हा खातिर यूज होखेला ई पकल कोयला होखेला, कच्चा कोयला के तो यूज करल ना जाला। हम तो कोयला के खाने में पैदा हुई बारी, झरिया में। हई देखिए अब कितना नीमन लगता। गोईठा में केरोसिन के तेल डाल के और ओकरा बाद आग लगा के अब गोईठा रखे के बाद एकरा अंदर कोयला बढ़िया से भर देवे के बाद छत बा, से धुआं तो उड़िए जाई। गोईठा उठा कोयला कोई नुकसान नहीं है। एकरा से ज्यादा पॉल्यूशन एक से एक चीज बाहर धुआं कितना उड़ता जानते बा, हमर सब फ्रेंड लोग के मालूम है बा। है देखिए कितना बढ़िया चूल्हा में आग एकदम आ गई था। तो हमनी के डिसाइड करनी है कि सबसे पहले अग्नि देवता के हमनी के प्रसाद के रूप में सेवई बनाई जा। हई देखिए पहले हम सेवई बना लेनी है खूब बढ़िया एकदम, जे सेवई के जो टेस्ट रहे अब बिलीव में इतना सोंधापन रहे, इतना सोना सोना ही सेवई बनल रहे, खूब गाढ़ा करके खूब मजेदार सेवई। घर भर के पार्टी हो गई रहे, हौजे सभी लोग बैठल रहे। चूल्हा बने के बाद टीवी बंद, कोई के हाथ में मोबाइल ना, पूरा घर भर के पूरा मेंबर्स हमनी के एक जगह पे इकट्ठा होके बैठ के खाना खैनी है जा, हौजे बनल रहे। देखिए कितना बढ़िया ही सेवई बनल रहे। उसके बाद आप सेवई बना ली जैसे बनाए, एकदम सिंपल बात। दूध के खोला के सेवई को थोड़ा से भूंज के एकरा में डाल देवे के बाद गाढ़ा गाढ़ा हो जाएगी। रवा सबनी की इच्छा हो तो ड्राई फ्रूट्स जे राखे के बाद राखी जा। हमनी के तो ऐसी गाढ़ा गाढ़ा सेवई एकदम बढ़िया पकल, बहुत मजा आवेला। फिर देखिए हमार भाभी लोग बनेली है पाव भाजी, तो यो परफेक्ट चूल्हा में बन के रेडी हो गई बा। अब गर्मा गर्म खाना सभी को यही जे खा ली तो बहुत मजा आई है फ्रेंड्स, बहुत मजा आई है। आज हमनी के ढाबा में इतना पैसा खर्चा करे तनी चूल्हा के रोटी खाए खातिर, नान खाए खातिर जाते नीचा। तो हमें पूरा बिहार, यूपी के, झारखंड के लोग से एकदम हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि रवा सबनी के देश विदेश में कहियो खम जा एगो छोटा सा चूल्हा जरूर रखी जा। कुछ न तक ठंडा में, बरसात में ओकरा में चाय कॉफी बना के कभी पी ली, बहुत मजा आई। एकरा से घर के अंदर एकता भी बनल रहेला। तो रवा सबनी के कहीं भी रही जाला, चाहे पूरा हिंदुस्तान से कहते नहीं, हमनी के सभी लोग गाँव से बिलोंग करी ला जा, अपन परंपरा के ना भूलम। चूल्हा एगो घर में रखी जा, जरूर रखी जा। कभी कभी कुछ ना तो प्रसादे बना ले जब छुट्टी रही। रोज तो मौका आजकल ना मिलेला चूल्हा वाला जलाए खातिर, बहुत शॉर्टकट के जिंदगी हो गई बा, लाइफ स्टाइल में बहुत फर्क आ चुकल बा। खैर वीडियो अच्छा लगल हो कि तो लाइक करम जा, शेयर करम जा। अभी तक सब्सक्राइब ना कर हो जा तो सब्सक्राइब करके बेल बटन टच कर देम जा। ये अपन फैमिली एंड फ्रेंड्स में जरूर से शेयर करम जा फ्रेंड्स वीडियो के। फिर से मिलम, तब तक खातिर अपन ख्याल रखी जा। नमस्कार, बाय बाय।